ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग विभास कुमार झा के जय जोहार। पहिली सुनव आज के मुख्य समाचार। केंद्र सरकार ह कोरोना वायरस के सेती देश भर म तालाबंदी ल अवइया 3 मई तक बढ़ाय के फैसला करे हे। प्रदेश म कोरोना वायरस ले संक्रमित दू अउ नवा मरीज मन के पहिचान करे गे हे। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के आदेश के पालन करत राज्य सरकार के स्वास्थ्य विभाग ह बिलासपुर म कोरोना जांच प्रयोगशाला के स्थापना बर कार्रवाई शुरू कर दे हे। अब समाचार विस्तार ले सुनव। केंद्र सरकार ह कोरोना वायरस के सेती देशभर म तालाबंदी ल अवइया 3 मई तक बढ़ाय के फैसला करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज अपन संबोधन म किहीन कि सबो राज्य सरकार के संगे संग देश के लोगन मन घलो तालाबंदी ल बढ़ाय के पक्ष म हवय। श्री मोदी ह किहीन कि अब अइसन इलाका म जिहां कोरोना के मरीज मन बहुत जादा मिलत हें, उहां पहिली ले जादा सावधानी राखे जाही। संगे संग तालाबंदी के अउ कड़ाई ले पालन करे जाही, जेकर ले संक्रमण ल दूसर क्षेत्र म फैले ले रोके जा सके। प्रधानमंत्री ह किहीन कि ये महीना के 20 तारीख तक कोरोना के जादा मरीज वाला इलाका म तालाबंदी के पालन म प्रशासन डहार ले कड़ा नजर राखे जाही। श्री मोदी ह किहीन कि जउन राज्य म कोरोना के मरीज नइ हे या फिर बहुते कम हे, उहां कुछु शर्त के संग छूट दे जाही। ओमन किहीन कि ए बारे म सरकार ह काली पूरा निर्देश जारी करही। प्रधानमंत्री ह किहीन कि तालाबंदी के बेरा म देशवासी मन जउन सामूहिक शक्ति दिखाइन हे, ओह आज डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती के दिन म उंखर सच्चा श्रद्धांजलि हवय। प्रधानमंत्री ह किहीन कि सरकार डहार ले ठीक समय म करे गे तैयारी के सेती ए महामारी ल रोके म बहुत मदद मिलिस हे। श्री मोदी ह सरकार डहार ले करे गे कुछु उपाय के चर्चा करत किहीन कि 600 ले जादा अस्पताल म सिरिफ कोरोना के इलाज चलत हे अउ अस्पताल के संख्या बढ़ाय घलो जात हे। एकरे संगे संग 1 लाख बिस्तर के व्यवस्था तको कर दे गे हे। श्री मोदी ह लोगन मन ले किहीन कि तालाबंदी के बेरा म सियान मन के विशेष देखभाल करे जाय अउ गरीब मनखे मन के मदद के संगे संग आपस म दूरी घलो राखे जाय। प्रधानमंत्री ह देशवासी मन ल सात किसम के बात किहीन, जेकर पालन करना बहुते जरूरी हे। सात बातों में आपका साथ। पहली बात, अपने घर के बुजुर्गों का विशेष ध्यान रखें। दूसरी बात, लॉकडाउन और सोशल डिस्टेंसिंग की लक्ष्मण रेखा का पूरी तरह पालन करें। तीसरी बात, अपनी इम्यूनिटी बढ़ाने के लिए आयुष मंत्रालय द्वारा जो निर्देश दिए गए हैं, उसका अगर हम पालन करें, गर्म पानी है, काढ़ा है, इनका निरंतर सेवन करें। चौथी बात, कोरोना संक्रमण का फैलाव रोकने में मदद करने के लिए आरोग्य सेतु मोबाइल ऐप जरूर डाउनलोड करें। पांचवी बात, जितना हो सके उतने गरीब परिवार की देखरेख करें, उनके भोजन की आवश्यकता पूरी करें। छठी बात, आप अपने व्यवसाय, अपने उद्योग में अपने साथ काम करे लोगों के प्रति संवेदना रखें, किसी को नौकरी से न निकालें। सातवीं बात, देश के कोरोना योद्धाओं, हमारे डॉक्टर, नर्सेस, सफाईकर्मी, पुलिसकर्मी, ऐसे सभी लोगों का हम सम्मान करें, आदरपूर्वक उनका गौरव करें। प्रधानमंत्री ह लोगन मन ल अपील करीन कि अपन कारखाना अउ दुकान म काम करइया मजदूर मन बर चिंता करना सबले जरूरी हे अउ ओमन ल नौकरी ले हटाय के बारे म घलो सोचना नइ हे। देशभर म तालाबंदी अउ कोरोना वायरस संक्रमण ल देखत केंद्र सरकार ह सियान मन ल घरे म रेहे, पहुना मन ल घरे म नइ बुलाय अउ योग करे के सलाह दे हे। ओखर मन ले केहे गे हे कि ओमन नियमित जांच बर अस्पताल झन जांय, बल्कि टेलीफोन म डॉक्टर ले सलाह लेके दवई लेवंय। सलाह म यहू केहे गे हे कि लॉकडाउन के दउरान सियान मनखे मन म सामाजिक दूरी के पालन करत अपन रिश्तेदार अउ पड़ोसी मन ले गोठबात करंय अउ अपन शौक ल घलो पूरा करंय। सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय ह सबो राज्य के मुख्य सचिव मन ल सबो जिला म ए सलाह के प्रचार प्रसार करे बर केहे हे। छत्तीसगढ़ी समाचार आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हो। अउ आवव सुनन कोरोना ले बचाव बर ए जानकारी। देशभर म नोवेल कोरोना वायरस के बाढ़त संख्या ल देखत केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह सब्बो मन ल कुछु विशेष सलाह दे हे। मंत्रालय ह लोगन मन ल सामाजिक दूरिहा बनाए रखे के संगे संग साफ सफई राखे बर अउ भीड़-भाड़ ले बांचे के उपाय करे बर केहे हे। केंद्र सरकार ह केहे हे कि जरूरी सामान के आपूर्ति करे जावत हे अउ लोगन मन ल चिंता करे के कोनो जरूरत नइ हे। मंत्रालय डहार ले यहू सलाह दे गे हे कि घरेलू सामान अउ डॉक्टरी सामान के खरीदी ओतकेच करे जाय, जतका जरूरी हवय। जरूरी सामान ल खरीदे बर एक दू घांव बाहिर जाना ठीक हे। संगे संग लोगन मन ले हाथ मिलाय ले घलो बाचना चाही। बाजार, दवई दुकान अउ अस्पताल मन म लोगन कम से कम 1 मीटर के दूरिहा बनाए रखंय। लोगन मन ल अपन आंखी, कान, नाक अउ मुंह ल छुए ले बचना चाही अउ थोरिक-थोरिक देर म 20 सेकंड तक साबुन ले हाथ ल धोवत रहना चाही। अतका उपाय करे ले कोरोना ले बचे जा सकत हे। अउ आवव सुनन बांचे समाचार ल। प्रदेश म कोरोना वायरस ले संक्रमित दू अउ नवा मरीज मन के पहिचान करे गे हे। एमा एक झिन माईलोगन घलो शामिल हे। ये दूनों मरीज कोरबा जिला म कटघोरा के रहइया हें। ये दूनों नवा मरीज मन ल मिलाके छत्तीसगढ़ म कोरोना मरीज के संख्या बाढ़ के अब 33 हो गे हे। उहें, एमा ले 10 झिन मरीज मन ल ठीक होए के बाद अस्पताल ले छुट्टी घलो दे दे गे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के आदेश के पालन करत राज्य सरकार के स्वास्थ्य विभाग ह बिलासपुर म कोरोना जांच प्रयोगशाला के स्थापना बर कार्रवाई शुरू कर दे हे। राज्य के स्वास्थ्य सचिव निहारिका बारिक सिंह ह स्वास्थ्य विभाग के संचालक नीरज बंसोड़ ल बिलासपुर म कोरोना वायरस जांच बर आरबी लेबोरेटरी ल तुरते अधिग्रहित करे बर केहे हे। संगे संग उहां जांच के अनुमति दे बर भारत सरकार अउ एम्स रायपुर ल चिट्ठी लिखे बर घलो केहे हे। राज्य सरकार ह अब जादा जोखिम वाले लोगन मन के कोरोना टेस्ट करे के फैसला ले हे। एमा कोरोना संक्रमित मरीज के तीर म अवइया मनखे अउ जोखिम वाला इलाका म रहइया लोगन मन शामिल हें। एखर संगे संग राहत शिविर म रहइया मजदूर अउ अलग-थलग राखे गे लोगन मन ल घलो एमा शामिल करे गे हे। आज रायपुर म स्वास्थ्य सचिव निहारिका बारिक सिंह ह विभागीय बैठका म सर्दी, खांसी अउ बुखार ले पीड़ित मरीज मन के बारे म गोठबात करीन। बैठका म कटघोरा नगरीय क्षेत्र के संगे संग राजनांदगांव, दुरूग अउ रायपुर म अलग-थलग राखे गे लोगन मन ले 10-20 मनखे मन के जांच करे जाही। देशभर म गहूं के सरकारी खरीदी काली ले शुरू हो जाही। फेर सरकार ह कोरोना ल रोके खातिर खरीदी केंद्र मन म दूरिहा बनाए के शर्त लागू करे हे। ए बछर बेमौसम बरसा अउ करा गिरे के बावजूद रबी फसल के अच्छा उत्पादन होए हे। इही बीच केंद्र सरकार ह तालाबंदी के दौरान किसान मन ल सुविधा दे खातिर अउ खेती किसानी के कामकाज ल सरल बनाए बर कतकोन कदम उठाए हे। कृषि विभाग ह साग भाजी, फल, बीजा अउ खातू ल लाए लेगे बर अखिल भारतीय कृषि ट्रांसपोर्ट कॉल सेंटर के शुरुआत करे हे। एखर नंबर हवय 1800-1804-200 अउ 14488। ट्रक ड्राइवर, बेपारी, माल ढुलाई करइया अउ सामान बेचइया मन अपन काम म मदद ले बर ए सेंटर म फोन कर सकत हें। देशभर म तालाबंदी ल देखत राज्य सरकार ह प्राइवेट स्कूल मन म शिक्षा के अधिकार कानून के तहत प्रवेश बर दरखास्त दे के बेरा ल बढ़ा दे हे। एखर पहिली ए कानून के तहत स्कूल मन म प्रवेश बर 15 अप्रैल ल आखिरी तारीख बताए गे रिहिस हे। शिक्षा विभाग डहार ले जारी आदेश म पोर्टल के माध्यम ले प्रवेश बर निर्धारित तारीख म अवइया आदेश तक बढ़ोतरी करे गे हे। देश म आज डॉक्टर भीमराव अम्बेडकर ल उंखर 129वां जयंती म सुरता करे जात हे। डॉक्टर अम्बेडकर ल भारतीय संविधान बनइया सबले बड़े विद्वान माने जाथे। ए मौका म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह डॉक्टर अम्बेडकर ल श्रद्धांजलि देवत उंखर योगदान ल सुरता करीन। मुख्यमंत्री ह किहीन कि डॉक्टर अम्बेडकर ह जिनगी भर गरीब मन के शिक्षा अउ उंखर सम्मान बढ़ाय बर कोशिश करत रिहीन। भारतीय रेलवे के कुछु बड़े ट्रेन मन ल अवइया 3 मई तक नइ चलाय जाही। रेल मंत्रालय ह केंद्र सरकार डहार ले 3 मई तक तालाबंदी ल बढ़ाय के फइसला के सेती ए घोषणा करे हे। भारतीय रेलवे ह यहू केहे हे कि जउन यात्री मन ए ट्रेन म अपन टिकट बनाय रिहीन, ओमन ल उंखर पूरा पइसा वापिस कर दे जाही। अउ आखिर म मुख्य समाचार एक घांव फेर सुनव। केंद्र सरकार ह कोरोना वायरस के सेती देशभर म तालाबंदी ल अवइया 3 मई तक बढ़ाय के फइसला करे हे। प्रदेश म कोरोना वायरस ले संक्रमित दू अउ नवा मरीज मन के पहिचान करे गे हे। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के आदेश के पालन करत राज्य सरकार के स्वास्थ्य विभाग ह बिलासपुर म कोरोना जांच प्रयोगशाला के स्थापना बर कार्रवाई शुरू कर दे हे। एखरे संगे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।